नहीं दीदार के बुछड़ो करे शफो कत्ल कयो जे जमीन न नींदे तो धीअ खणाईंदो साए जे धीअ न नींदे तो पुट माराईंदो साए इहा हिनजी बदमाशी आदा पाण जो लोगो आहे न त ॿियनि खे बि पाण जहिड़ो सम्झे थो मां तोसां कोन ॻाल्हाईंदसि जे ये कम सब छॾियां पोइ तूं मूंसां शादी कंदीअ कहिड़ी तारीफ़ कयां तुंहिंजो कोई जवाब न मां तुझे लाइ ठही आहियां तोखां कोई हिजाब न ओ लख तुझी लोड लहे करे एॾो सिंगार न मुंहिंजा ॾिसी जे सीन सिंगार मूंखे ईंदो करार न आ जे ॿीहर ज़बान खोलींदे त पंहिंजी ज़बान कटराईंदे मूंखे तूं धोखेबाज़ थो करे तोखे इहो धोखो करणो पवंदो अरे अंधो आहे छा अंधो तूं आहे अंधा अंधे जा पुट सूबेदार खे ईअं छॾे ॾिनी ॿई जंगा भने सां सूबेदार जी ख़्वाब जो ताबीर इहो आहे त ही हिते ज़िंदा दफ़न थींदो मुंहिंजो हर नाज़ अलॻि आहे मुंहिंजो अंदाज़ अलॻि आहे खिलण ऐं मुरकण वहवा हलण जो नाज़ अलॻि आहे मां सिंध सॼी जी राणी हा सुहिणी ऐं मां सियाणी हर माण्हूअ खे मस्तु कर मुंहिंजे हुस्न में अहिड़ी कहाणी आहे हर को चवे पियो ऐं मिस्र जी सुहिणी मां सुहिणी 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 मां ॾिसे छा थो इहे ॿई तुंहिंजा कढी छॾींदो आहिनि असां सूबेदार खां कोन था टिजूं ख़ामोश हिते जो हिते सां करदुमानी कारा जोड़ा तो रोज़ न पाऊं मत्ता के वणी न बनी ओ मत्ता के वणी न बनी कारो तिलक नजर खा लगा कारो तिलक नजर खा लगा मत्ता के वणी न बनी ओ मत्ता के वणी न बनी मां कंहिंखे न बख़्शींदुमि तो त शफ़न कंदो आहे दुश्मन खे दफ़न सो बि बिना कफ़न बाबा ख़ुदकशी त आराम आहे न न्याणीअ जो इज़त खे नीलाम कनि इन खां सुठो आहे त पाण खे फाहो ॾेई टंगियूं ॾिसो केरु आहे उहो जंहिं मूंखां जानी जुदा कयो आहे हो तोखे वठण मुंहिंजा जानी दौलत मामल साईंदासे साबु तूं बि विकाम थी वई साहब ये दुनिया ही धोखेबाज आहे जेॾो तुंहिंजो नाम बाज पियो ॾियाई मना रिय थंबे रिय थूणीअ ओ तूं छपर तूं छा गुजारो कहाँ तोखे मालूम सबकी
सफ़ू वो ॾिस यार बिल्लो खीर लुबियूं थो वञे। अञा वेही तूं तमाशो ॾिसंदे? मां अञा प्यार जो इज़हार ई न कयो आहे। इनी वञी कीअं वेड़ो? जे छोकिरीअ खे ख़बर पवंदी छोकिरी मुंहिंजे पासे खां बि टिजंदी। अधो इश्क में अंधो अधी ख़बर चार न तुझी मर्ज़ी मां हाणे हलाईंदो हिते बि मां यार रत कोन छाड़ींदो। ॿ 4 मिंट बीह छोकिरीअ खे वञण ॾे। जेके मुंहिंजी महबूब सां हथ मिलाया अथई 2 ई हथ कटियांसि थो वञे। अस्सलाम वालेकुम बाबा। वालेकुम अस्सलाम। खादमा केड़ी दुनिया में गुम आई? बुधवा तो तुझा भी पर निकरी आया आहिनि। अड़े ये जेका थोरी घणी इज्जत थई न या अंगण खान जे करे थई जे न थोरी भी छिक ॾिनी साए त ये लिंगण जा लटा भी लही विंदई। अंगण खान मां कल भी अवां जो खादिम हुस आज भी अवां जो खादिम आहियां। अवां जा पैर मुंहिंजूं अखियूं आं त कल भी अवां जे टेक ते हुस ऐं अॼु भी अवां जी टेक ते आहियां बाबा। अदा कहिड़े माण्हुनि खे त इज़त ॾियो? अदा हाणे असांखे हुकुम कयो त चङनि भलनि खे जीअरो दफ़न करे अचूं। अदा केरु आहे जेको असां अॻियां कंधु खणी घुमंदो? अवां हुकुम कयो असां हुनजो कंधु कपे खणी अचूं। वकार खान इसरार भा फिलहाल तव्हां उबार न कयो। बाक़ी हे खादम वारा केड़े कम ईंदा? जे हिननि कुछ न कयो न त पाण मैदान में लही पवंदासीं। बाबा अवां हुकुम त कयो अवां जो कम न थे त पोइ मया ॾियो ऐं तोरा ॿाहिरि शायद खादम जे ख़ौफ़ खां अण वाक़ुफ़ आहिनि। फिलहाल तू इहो ॿुधाए त इहो शफ़ू काथे आहे? बाबा अंगण खान मां हाणे वञी शफ़ू सां मिलां थो। अरे अंधो छा सॼो रस्तो छॾे मूंखे कुल्हो हयो अथई। अंधो तूं आ अंधा अंधे जा पुट कुल्हो त तो बि हयूं वरी वात बि हणी तो। तूं असांजे यार जी इज़त सां रांदो केॾे? तोखे त जीअण जो हक़ ई न आहे। कंहिंजी इज़त ऐं कहिड़ी रांदि? इहे अजायो ॻाल्हियूं छो था कयो? जंहिं गुल सां हाणे खेॾी पियो इहो गुल मुंहिंजी अंगण ते टड़ंदो। अल्लाह अकबर मां त कुझु सम्झाई कोन थो। अवां कहिड़े गुल जी ॻाल्हि था कयो? तोबा तोबा मुंहं ते कूड़ तोखे असां था सम्झायूं। इहो गुल कहिड़ो आहे? इहा सवाल वारी धीअ जंहिंखे पंहिंजे जार में बि फसाए। ॻाल्हाई कंहिंसां थो?
शाज़िया मुंजिया जंहिं बि शाज़िया ॾे ॾिठो उन जो इहो अंजाम थींदो। शाज़िया मुंजिया मुंजी अस्सलाम वालेकुम। वालेकुम सलाम। खादमा काॾों पियो अची? छफू किरड़नि जो कमु मिलियो आहे, हिमत ॾेखारियो त हलूं। छा करणो आहे? माण्हू मारणो आहे या कंहिंखे अगवा करणो आहे? न माण्हू मारणो आहे न कंहिंखे अगवा करणो आहे। तव्हां ॻाल्हि ॿुधो त सही। बाक़ी छा करणो आहे? चूड़ियूं पाए नाच करणो आहे छा? मर्द हा मर्द, मुड़ुस माण्हू वारी ॻाल्हियूं कंदो कर। ईअं खदड़ वांगुरु हथ न लोड। माण्हू बि नाही मारणो, कंहिंखे अगवा करणो बि नाही, बाक़ी छा करणो आहे? अड़े दहमान करणो आहे। दहमान करे ज़मीन जे कागज़नि ते सही वठणी आहे। कंहिंजी ज़मीन आहे? कंहिं ते दमान करणो? नाम बि त ॿुधाए। अड़े तव्हां हलो त सही, सभु ॻाल्हि सम्झ में ईंदव। अॼु कमु करण जो मूड त न हो, पर आई रोज़ी नाही विञाइणी। बाबा अव्हां खे संभड़ी आया आहियो छा? तव्हांजे चेहरे ते रक्त ऐं गुस्सो लॻो पियो आहे। हाणे ॻोठ सां छॾिणो पवंदो, जेकी अॼु मूं कननि सां ॿुधो आहे ऐं अखियुनि सां ॾिठो आहे। शाज़िया मुंजिया मुंजी अहिड़ो तमाशो ॿीहर ॾिसणु नथो चाहियां। कहिड़ो तमाशो? कंहिंजो तमाशो बाबा? दीदार खे बुछड़ो करे शफ़ो क़तल कयो आहे ऐं वॾो वाद फाड़े पियो चए त शाज़िया मुंहिंजी आहे। जंहिं बि शाज़िया खे अखि खणी ॾिठो त हुनजो अखियूं कढी छॾींदुसि। बाबा तूं बि हिकु चमाट ॿाहिरि कढे सां, मगज़ जाइ थी अचे सां। मूं बि सोचियो त ॼास कन जे पाड़े में, पर वरी सोचियमि त किन सां किन कान दबंदो आहे। कुझु हरकत हेॾो जी बि हूंदी, न त कुतो ईअं भौंके। कुतो फ़क़ीर खे ॾिसंदो आहे त पोइ भौंकंदो आहे। बाबा तव्हां मुंहिंजी तरफ़ दिलजाए कयो। मां कोरो किताब आहियां। मूंखे तव्हांजी इज़त खां मथे पंहिंजी ज़िंदगी बि न आहे। मां मरी त वेंदसि, पर तव्हांजी इज़त ते कॾहिं बि दाग़ न आणींदसि। शाज़िया जे तूं सची आहे त पोइ सॼे ॻोठ में शफ़ू तुंहिंजो नालो छो थो खणे? छो थो तोखे बदनाम करे? मां शफ़ूअ खे कोन पिया शिकींदुसि। इहा हिनजी बदमाशी आहे। पाण जो लोगो आहे न त ॿियनि खे बि पाण जहिड़ो सम्झे थो। कंहिंखे कुझु चवण जी ज़रूरत न आहे। हाणे असां इज़त वारा आहियूं। असां लॾे रोड वारी ज़मीन ते घर वॾींदासीं। खादम तुंहिंजी उहा जोत ऐं जोश ख़तम थी वियो आहे। अड़े अॻे तूं हिक इशारे ते 7 सिसियूं धड़नि खां धाड़ करे ईंदे ऐं हाणे हिक मामूली माण्हूअ खां अच्छे कागज़ ते सही नथो कराए सघे। अंगण खान सावल ॾाढो ज़िदी आहे, पर काॾे वेंदो? अॼु न सुभाणे ज़मीन अव्हां खे ॾींदो। खादम या त सावल जे ॿाहुनि में दम आहे या वरी तुंहिंजा बाज़ू कमज़ोर थी विया आहिनि जो तूं नंढड़े कम में एॾो टाइम वरितो आहे। वकार खान सावल जी आउं सिसी लुणाए छॾींदुसि। अव्हां मूंखे एतिरो कमज़ोर न सम्झो। अव्हां खादिम जे ख़ौफ़ खां वाक़ुफ़ आहियो। बस हाणे बस। मूंखे सावल जी सिसी न खपे। मूंखे कागज़नि ते सही खपे। मूंखे इहा ज़मीन खपे। अंगण खान कावड़ न कयो। सावल वारे वञी तव्हांखे मिलंदे। अने अंगण खान कावड़ न करे, ढाणा त वॾियूं हणंदा हो। अदावरा 8 ॾींहंनि जी मोहलत ॾियोसि। 9 ॾींहं खादिम खां न पुछबो त कमु थियो या न थियो। इसरार खान तुंहिंजे करे घर ॾियांसि थो, न त ॿिया माण्हू बेला कनि था। महिरबानी
अंगण खान अवांजी वरी भी मेहरबानी अवाम उते एतबार कयो इंशाअल्लाह 8 ॾींहनि खां अॻु में इन ज़मीन जा कागज़ अवांजे हथनि ते हूंदा। पोड़ा ॿीहर हिन ज़मीन ते पेर न रखजांइ। इहे ॿई जंगूं भंजी छॾींदो मां, छो त हीअ ज़मीन हाणे अंगण खान जी आहे। पोड़ा हिन कागज़नि ते सही कर ऐं हितां हेर हटाए न त सुठो न थींदे। पोड़ा तूं खादम जे ख़ौफ़ खां अणॼाण आहीं। ॾिसे छा थो, इहे ॿई तोॾा कढी छॾींदो आहियां, बदतमीज़ पिनंदो खाईंदो। अजीब इंसान आहियो जो ॾींहं जो ख़्वाब था ॾिसो, या नशे में आहियो। ज़मीन मुंहिंजी वरी धमकी बि मूंखे, वॾी ॻाल्हि आहे। इज़त सां वञे थो या बेइज़ती करे कढे? इज़त ज़िलत अल्लाह जे हथ में आहे। तव्हां केरु थींदा बाबा जी बेइज़ती करण वारा? निकिरी वञो असांजी ज़मीन मां। बाबा ही केरु आहिनि ऐं तव्हां सां छो था विढ़नि? धीअ ही लोफर आहिनि, पढ़ाई काज में किन करण वारा। हीअ आहे उहो बदमाश असांजी इज़त खे ॻोठ जे गिटनि में वधे थो उॾाईंदो। तोखे शर्म नथो अचे? मूंखे तूं बदनाम कंदो वतींदो। न मां तोखे सुञाणिया, न मां तोसां ॻाल्हायां। तूं कीअं तो पंहिंजी गदी ज़बान ते मुंहिंजो नालो खणी? खबरदार, मुंहिंजे दोस्त जे बारे में हिकु लफ़्ज़ बि न ॻाल्हाइजांइ। चोरी तूं खादिम जे ख़ौफ़ खां अणवाक़ुफ़ आहीं। खादिम चुप करे बि, हिनखे ॻाल्हाइण ॾे। मुंहिंजा कन था सिकनि हिन जी आवाज़ ॿुधण लाइ। साजिद भेण खे वठी हल घर, ही त लटा लायूं बीठा आहिनि। असां हिननि जहिड़ा बेहया न आहियूं। न त मां सूबेदार ॾे वेंदुसि। वञ वञ, सूबेदार जो भउ न ॾे। असां सूबेदार खां कोन था ॾिजूं। हाणे हितां ईअं कोन वेंदासीं। अमां न फ़िलहाल हलूं था हितां, ॿीहर हिन पोड़े खे ॾिसंदासीं। काॾे छपन हिन पोड़े खां कागज़नि ते सही वठणी आहे। खादिम सही बि वठंदासीं, छो त शफ़न कंदो आहे दुश्मन खे दफ़न, सो बि बिना कफ़न।
तोखां कोई हिजाब न ओ लख तुझी लोड लहे करे एडो सिंगार न मुझा ॾिसी जे सीन सिंगार मूंखे ईंदो करार न कहिड़ी तारीफ़ कयां तुझो कोई जवाब न मां तुझे लाइ ठही आहियां तोखां कोई हिजाब न ओ लख तुझी लोड लहे करे एडो सिंगार न मुझा ॾिसी जे सीन सिंगार मूंखे ईंदो करार न ॾींहं जे चंड वांगे तुंहिंजो चहिरो आबरंदो जो ॾींहं जे चंड वांगे तुंहिंजो चहिरो आबरंदो ओ दिल खोले ॾिस मूंखे तोखां कोई निकाब न कहिड़ी तारीफ़ कयां तुझो कोई जवाब न मां तुझे लाइ ठही आहियां तोखां कोई हिजाब न ओ लख तुझी लोड लहे करे एडो सिंगार न मुझा ॾिसी जे सीन सिंगार मूंखे ईंदो करार न जो आहे साथ मूंसां मूंखे कंहिंजी न परवाह तुंहिंजो आहे साथ मूंसां मूंखे कंहिंजी न परवाह अहिड़ो तूं हसीनो आहीं जीअं गुलड़ो गुलाब जो आहे कहिड़ी तारीफ़ कयां तुझो कोई जवाब न मां तुझे लाइ ठही आहियां तोखां कोई हिजाब न ओ लख तुझी लोड लहे करे एडो सिंगार न मुझा ॾिसी जे सीन सिंगार मूंखे ईंदो करार न मुसलमान चनो तुझे नाम जानो कर या मुसलमान चनो तुझे नाम जानो कर ओ जा मुसलमान चना तोसां कोई हिसाब न कहिड़ी तारीफ़ कयां तुझो कोई जवाब न मां तुझे लाइ ठही आहियां तोखां कोई हिजाब न ओ लख तुझी लोड लहे करे एडो सिंगार न मुझा ॾिसी जे सीन सिंगार मूंखे ईंदो करार न ओ लख तुझी लोड लहे करे एडो सिंगार न मुझा ॾिसी जे सीन सिंगार मूंखे ईंदो करार न वालेकुम अस्सलाम। वे सुबेदारा वे साबू बंगले की तलाशी वठोस। सुबेदारा तुंहिंजो मग़ज़ त नाहे ख़राब थियो?
जो तूं अंगण खान जे इजाज़त खां सवा बंगले जी तलाशी वठंदे? अंगण खान मां कानून आहियां ऐं कानून खे कंहिंखां इजाज़त वठण जी ज़रूरत न आहे। पोइ अंगण खान हुजे या मंगण खान हुजे। सूबेदार तो भुतियूं काठियूं भगियूं हूंदियूं। मां काठ आया है, कारो काठ, जंहिंखे वठण सां कुहाड़ा बि मुड़ी पवंदा आहिनि। सुठो अथी सूबेदार, सुठो थी मूंसां न फिटाए, इहा निंड आराम फिटी वेंदे। जैसी मुजरिम लाकब खां ॿाहिरि आहे तेसी ताईं मुंहिंजी निंड फिटल आहे। मुजरिम खे गिरफ़्तार करे लाकब कंदुसि, पोइ सुकून जो साह खणंदुसि। बंगले जी तलाशी वठोसि। यस सर। सर हिते कोई भी कोने को शायद हितां मुजरिम फरार थी विया। सर हेॾे त कोई भी कोने, हिते त कारिया वारा कख आहिनि। सूबेदार हितां त नांग नेरानी वेंदा आहिनि, तूं त झिरकिड़ी आहीं। वकार खान जंहिंखे तव्हां मामूली झिरकिड़ी था सम्झो, इहा झिरकिड़ी बाज़ बणिजी मुजरिम खे अव्हां जे अॻियां खंबे खणी वेंदो ऐं अव्हां ॾिसंदा रहंदो। सूबेदार हलियो वञे तव्हां मुंहिंजे बंगले मां, तो पंहिंजी कार्रवाई कई, हाणे वेही मगज़मारी न कर, हलियो वञ। अदा सूबेदार खे ईअं छॾे ॾिनी, ॿई जंगा फने सां। अदा सूबेदार घणी कई आहे, हुनखे ईअं छॾे ॾिनी। वकार खान हिन गुस्ताखीअ जी सज़ा त सूबेदार खे ज़रूर मिलंदी। तव्हां मुंहिंजो कमु न कयो, अड़े मूंखे कागज़नि ते सही न कराईंदव। मां छा चवां तव्हांखे, छा चवां? अंगण खान सावल जे गिचे में हथ विझे कढियो आहे छफूअ। जे छफू डर न ॾिया त सावल कागज़नि जे मथां सही करे ई करे हा। अंगण खान कागज़नि ते सही पोड़े खां वठंदासीं, अव्हां फिक्र न कयो, छो त शफ़न कंदो आहे दुश्मन खे दफ़न, सो बि बिना कफ़न। अदा तव्हां शफ़ू वारनि जे आसिर ते न लॻो, तव्हांखे कागज़नि ते सही आउं थो कराए ॾियां। सावल वरी कहिड़े बाग़ जी मूरी आहे जो कागज़नि ते सही न ॾींदो? अदा जे सावल ज़मीन ॾींदो त ज़िंदा रहंदो, न त दुनिया मां ई गायब थी वेंदो। साईं सावल को ज़मीन ज़रूर वठंदासीं। अंगण खान अव्हां खे चवण जी ॿीहर ज़रूरत न पवंदी, सुभाणे वञी दर था वठां सावल जो। मारियो कुटियो कुछ भी कयो, दहमान कयो,
मूंखे ज़मीन आजी करे ॾियो। मूंखे टाइम कोन्हे तव्हां सां मथे हणण जो। अड़े माण्हू कमु खणे त पूरो बि करे, न त ईअं ॼाड़ी न हणे। हाणे काना हाणे वाखो पाई खादिम जे कार खाधूं। केॾो त हुसन ॾिनो थी हिन शहज़ादीअ खे, दिलि त चवे थी हिनखे पंहिंजी ॿाहुनि जो हारो कराए। सिंध जी सुहिणी सुहिणी माया सुहिणी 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 माया सुहिणी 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 माई चरी माया सुहिणी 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 माया सुहिणी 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 मां सिंध सॼी जी राणी सुहिणी ऐं मां सियाणी हर माण्हू खे मस्त कए मुंहिंजे हुस्न में अहिड़ी कहाणी हर कुझु वे पियो ऐं मिस्र जे सोणे मां सुहिणी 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 माया सुहिणी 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 मां सुहिणी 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 सुहिणी। वकार खान छा थियो? ब्रेक ॾेई बीहो। कुझु बि थी पए हिन खे मां पंहिंजे बंगले जी राणी बणाईंदुमि। साईं कंहिंखे बंगले जी राणी बणाईंदव? होॾे ॾिस मुंहिंजे ख्वाबनि जी राणी थी वञे। साईं मूंखे त रुगो वण था नज़र अचनि। तव्हांजे ख्वाबनि जी राणी त 4 पर जा हली वई, उहो वञी त घर बि पुगी। हाणे असांखे बि साईं घर हलणु घुरिजे। वकार खान अची वियो बकरो कासाईअ जे चंबे में। भले भली करे आए सावल। मूंखे ख़बर हुई त तूं पाण हुर्तो अची पेश पवंदे, छो त अंगण खान जे नाम ॿुधण सां चङा भला हलाल थी वेंदा आहिनि। अंगण खान मां अमन जो कहिड़ो ॾोह कयो आहे? सॼो मुल्क छॾे मूं अॼु ग़रीब जे ज़मीन में अखियूं विझी अथव। सावल हाणे रुगो तुंहिंजी ज़मीन न, पर तुंहिंजी धीअ बि खपे। छो त तुंहिंजे ज़मीन में मुंहिंजूं अखियूं आहिनि ऐं तुंहिंजे धीअ में मुंहिंजे भाउ वकार खान जूं अखियूं। वात खे लगाम ॾे अंगण खान। ये अखियूं कटे छॾींदो साईं, जेके असांजी ज़मीन ऐं असांजे नंगनि में विझियूं थी। वात खे लगाम ॾे या ज़बान ई कटे छॾींदो साईं। तूं ॿीहर न ॻाल्हाइजांइ। सावल जे मां चाहियां त तुंहिंजे ज़मीन ते बि कब्ज़ो कयां,
ऐं तुंहिंजी धीअ बि खणायां, पर एॾो ज़ालिम न आहियां। मां एॾो ज़ुल्म न कंदुसि, छो त तूं मुंहिंजे भाउ जो सहुरो थियण वारो आहीं। अङण खाना घटि वधि असांखे बि ॻाल्हाइण ईंदो आहे, इहो न सोचिजांइ त असांखे ॻाल्हाइण न ईंदो आहे, पर ॿेली तुंहिंजो अदब था कयूं। हा साईं, अदब अखलाक ई खाणा तो वटि, जे ॿीहर ज़बान खोलींदे त पंहिंजी ज़बान कटराईंदे। अङण खान मूंखे एतिरो तंग न कर, मैं एसपी साहब ॾे वेंदुसि। सावल हाणे एसपी ॾे वञे या एमपी ॾे, मां टिजां कोन थो। जे ज़मीन न ॾींदे त धीअ खणाईंदोसांइ, जे धीअ न ॾींदे त पुट माराईंदोसांइ। छपू अरे तू जरूर गिरफ्तार थी ने। पुछूं आखिर पुछूं कंहिंखां असांजो ॾोह कहिड़ो आहे। पुछूं आखिर पुछूं कंहिंखां असांजो ॾोह कहिड़ो आहे, असांजो ॾोह कहिड़ो आहे। अदा मुंहिंजी मदद कयो भाउ, मूंखे अकेलो करे न मारायो। मूंखां मुंहिंजी नानी जो संग वठो, मुंहिंजी वारसी कयो यार। मां बि तव्हांजो माइटु आहियां, मूंखे धारण वांगुरु न धिकारियो। असांखे ॿाहिरि न आहिनि माराइणा जो तोखां संग वठूं, पोइ असांखे अङण खाना खां केरु बचाईंदो। तुंहिंजे धीअ जॾहिं असांजी न्याणी हुजे हा त पंहिंजे हथनि सां घुटोले ई साह कढूं था। असांखे पंहिंजी ज़िंदगी ज़हर न आहे करणी। पुटो हिन में थी त धीअ ॾेई पुटु बचाए, न त इहो पुटु बि मारिजी वेंदो। अरे बाबा सावल खे छो था ताना हणो, पकी बेर खे हर को भीतर हणंदो आहे। बसि अदा बसि, हाँ में चीर आहिनि, उन्हनि जे मथां मरहमत नथा रखो, रहंदो उन्हनि जे मथां लूणु था पुरकियो। असां डॉलर वता नाहिनि, न को माण्हू खपाया आहिनि। असां डॉलर वता नाहिनि, न को माण्हू खपाया आहिनि। असां बर्मी न अफ़गानी, न तातारी न तुरखानी। बाबा असां पाण खे छो था मारियूं, असांजो कसूर कहिड़ो आहे, असां छो था फाव खाऊं। बाबा ख़ुदकशी त आराम आहे न। हा हा मूंखे ख़बर आहे त ख़ुदकशी आराम आहे। अङण खाननि जा माण्हू ॻोठ जे घिटियुनि में डोड़ा डोड़ा मारनि, कुतनि जा मांस पटनि, न्याणीअ जी इज़त खे नीलाम कनि। इन खां सुठो आहे त पाण खे फाहो ॾेई टंगियूं। असां शरीफ़ ऐं ग़रीब आहियूं। अॼुकल्ह शरीफ़नि खे इज़त सां जीअण कोन था ॾियनि, पर पोइ बि मरण त हक़ आहे न। बाजी मां मरण नथो चाहियां, मूं ज़माने जी का ख़ुशी न ॾिठी आहे। मां जीअण थो चाहियां बाजी।
मां हाणे जो मरंदो त बाजी ॿीहर हिन दुनिया में वापसि ईंदुसि। न तूं वापसि ईंदे न मां वापसि ईंदे। जेको हिते ॼायो आहे उनखे मरणो ई पवंदो। जेको मरी वियो उहो वापसि कोन ईंदो अदा। बाजी असां ईअं छो न कयूं, हीउ ॻोठु छॾे हलूं कंहिं ॿिए शहर में लिखूं जीअं अङण खान जा माण्हू असांखे ॻोल्हे न सघनि। असां समुंड जे तरे में लिखंदासीं न त अङण खान ॻोल्हे रहंदो। असांखे पाण मारण सवा ॿियो रस्तो ई कोन्हे। बाबा दर ते अलाए केरु आया, दर तो खड़के। भली हाणे केरु बि दर खड़काए पर दरवाज़ो न आहे खोलणो। कहिड़ी ख़बर त इहे अङण खाने जा माण्हू हुजनि। दरवाज़ो खोल सावल, मां आहियां शहबाज़। ही छा थो करें सावल? तूं त बहादुर माण्हू आहीं ऐं ही बुज़दिली वारो कमु कीअं थो करें? शहबाज़ क़िस्मत जो लिखियो लोड़ियां थो, कोई ॻोठ वारो साथ नथो ॾे। अञा माण्हू ताननि जा तीर था हणनि। हाणे ख़ुदकशीअ खां सवाइ ॿियो चारो ई न रहियो। सावल भले सॼो ॻोठु तुंहिंजो साथ न ॾे, मां आयो आहियां न, सभिनी खां पलांत करे ॾींदुसि तोखे। शहबाज़ हिते ज़ालिम माण्हू आहिनि, तोखे बि मारे छॾींदा। जे ज़मीन न ॾींदे त धीअ खणाईंदो साईं, जे धीअ न ॾींदे त पुटु माराईंदो साईं। रुगो हिकिड़ो कमु कयो, अव्हां मूंखे सुञाणियो नथा। ही राज़ ई रखिजो, छो त शहबाज़ उहो बाज़ आहे जेको पंहिंजो शिकार पाण कंदो। सभिनी जूं अखियूं असां में आहिनि। असां कंहिंखे कहिड़ो आज़ादु ॾिनो आहे जो हिन जहान जा माण्हू असांजा दुश्मन थी बीठा आहिनि ऐं तूं बि असांजो दुश्मन बणियो बीठो आहे। शादिया, तव्हां सां अॼु खां पोइ दुश्मनी ख़तमु ऐं अव्हां सां मुंहिंजी दोस्ती हलंदी। मां तोसां दोस्ती कोन रखंदसि। तूं कातिल आहे, तूं ज़ालिम आहे, तूं वहशी जानवर आहे। मां तोसां कोन ॻाल्हाईंदसि। जे इहे कम सभु छॾियां पोइ तूं मूंसां शादी कंदीअ? पोइ ॾिठो वेंदो। फ़िलहाल तूं नफ़रत जे लाइक़ बि न आहीं। दोस्त लॻे थो त ज़िंदगीअ मां बेज़ार थी वियो आहीं, इन जे करे त अकेलाई खे पसंदि कई वेठो आहीं। तुंहिंजो छा, मां अकेलो रहां या कंहिंसां गॾु वेहां, मुंहिंजी अखियुनि अॻियां टर, ॿियनि जे बाहि न सड़ी वञे। मां पाणी आहियां, पाणी, ऐं पाणी ॿियनि जी बाहि विसाईंदो आहे। जेकॾहिं चवें त तुंहिंजे अंदर जी बाहि बि विसायां। तूं मुंहिंजो कमु कंदी? दोस्त तूं रुगो चप चोर, तुंहिंजो कमु बि थी वेंदो ऐं मुंहिंजो बि कमु थी वेंदो। त ॻाल्हि ॿुध, मूंखे सामल खां शादिया जो संग वठराए, न त मां मुल्क खे साड़े खाक करे। कंहिंखे बाहि ॾियण जी ज़रूरत ई न आहे। मां तुंहिंजो कमु कंदुसि ऐं तूं मुंहिंजो कमु कंदे। ठीकु आहे, जेकॾहिं तूं मुंहिंजे चवण ते हलंदी त इहा शादिया बि तोखे मिलंदी ऐं ज़मीन बि तुंहिंजी थी वेंदी। इहा वरी मुंहिंजी कीअं थींदी? सावल इहा ज़मीन पंहिंजे धीअ शादिया जे नाले कराए छॾी आहे। जेकॾहिं तुंहिंजी शादी शादिया सां थी त पोइ ज़मीन जो मालिक तूं थींदी या मां? हाणे ॻाल्हि सम्झ में आई। जंहिंजी शादिया उन जी ज़मीन, माना मां घोट बि थींदुसि ऐं करोड़पति बि थींदुसि। रस्तो मां थो ॿुधायां, वधीक तुंहिंजी आहे मर्ज़ी। मंज़िल माणे या वञी रस्ते में रोले। तूं हुकुम त कर,
मां सभु कुझु करण लाइ तयारु आहियां छो त शफ़न कंदो आहे दुश्मन खे दफ़न सो बि बिना कफ़न। शहबाज़ उहो बाज़ आहे जेको पंहिंजो शिकार पाण कंदो आहे पाण। छो था घर में गिरंदा अचो बाबा कोने महिरबानी करे हितां हलिया वञो। असां वञूं था तूं ड्रिज न महिमाननि खे पाणी पियार त असां पोयां पेर करियो। थोरो मुस्कुरायो बि सही मैडम, मुंहुं ख़राब करण सां मसला हल न आहिनि थींदा। हीउ हाणे असांजो दोस्त थी वियो आहे ऐं अव्हां खे बि दुश्मनी ख़तमु करणु घुरिजे। शहबाज़ अॼु मुंहिंजो सॼी उमिरि जो थकु लाहे छॾे। मां त नाहक पियो मार धाड़ कयां। शफू तूं भले मार धाड़ कर पर हक़ ऐं सच जे लाइ नाहक कंहिंजा माण्हू न मार। मूं पंहिंजो वाइदो पूरो कयो, हाणे अॻिते तूं पंहिंजो बि कमु ॾेखार। चाचे सावल खे ॿुधाए छॾिजांइ।
केरु आहियो तव्हां? छो वतो अथव मूंखे? ख़ामोश चुप करे बि ऐं ससाल तोखे ख़बर न आहे खादम जे ख़ौफ़ खां तूं हाणे वाक़ुफ़ आहीं। हल हल अॻ में थी मूंखे हिते घुराइण जो मतिलबु छा आहे? छो खणायो अथव मूंखे हिते? संगण खान हिनखे माराईंदो या हिन माथो कढंदो? सभु कुझु ॿुधायां थो ऐं सम्झायां बि थो। मुंहिंजो तोखे हिकु नंढड़ो कमु करिणो आहे। जेकॾहिं तूं उहो कमु न कंदे त मां तोखे माराए छॾींदुसि। मूंखे मौत जो भउ न ॾे। जेकॾहिं मुंहिंजो मरणु तुंहिंजे हथां हूंदो त तूं मूंखे ज़रूरु मारींदे। जेकॾहिं तुंहिंजो मौत मुंहिंजे हथां लिखियलु हूंदो त मां तोखे ज़रूरु मारींदुसि। ख़ामोश खान खे मारण जो धमकी न ॾे। हिते जो हिते साह खणंदोमांइ। खादमन न उबार न करे। जे हिनखे मारणो हुजे हा त मां हिनखे धरतीअ ते पेर ई रखण न ॾियां। हिन मां हथ कढ। अदा ही छा था कयो? दुश्मन खे क़ैद करण बदिरां आज़ाद था कयो? कारा
छा पियो सोचीं शहबाज़? इन समुंड जे तरे में लही वियो आहियां, तोखे बि कंहिं हसीन चेहरे सतायो आशा, या वरी कंहिंसां इश्क जो चक्कर पियो हले? न यार, असां इश्क जे किताब खे हथ ई कोन लायूं। सोचां पियो त हिन इलाइक़े में हिकिड़ो कड़क सूबेदार हुयो, ख़बर न आहे अलाए कहिड़े शहर में बदिली थी वियो। बदिली कोन थी वियो आहे, हिन दुनिया मां ई मिटिजी वियो आहे। पाण खे दो पियो सम्झे। मरी वियो, चङो थियो, जान छुटी। मुंहिंजे त असली कॾ हूंदो, साहु खणी मुठ में कयो हुए, पर ख़बर न पई त इहो नेकीअ जो कमु कयो कंहिं। केरु वरी केरु कंदो? मुंहिंजो नालो आहे छफन, दुश्मन खे कंदो आहियां दफ़न, सो बि बिना कफन। अहिड़ो हशर कयोमांसि जो क़यामत ताईं यादि हूंदुसि। तो हिकिड़े मारियो सूबेदार खे, वॾो कमु कयो अथई। मां हिकु न हुयुसि, घणो तंग पियो करे। हिकु ॾींहुं मां मुंहुं ॾेखारियोमांसि। केतिरो बि न शफू, अॼु खां पोइ तूं लाकब खां ॿाहिरि ईंदे ई न। मां तव्हां सभिनी खे सूलीअ ते टंगराईंदुसि। शफू हाणे गिरफ़्तार न, सिधो कब्र हवाले थींदो। सूबेदार, इहो तुंहिंजो ख़्वाब ज़रूर पूरो थींदो, पर तुंहिंजे ख़्वाब जो ताबीर उबतो बीहंदो। खादिम, सूबेदार जे ख़्वाब जो ताबीर कहिड़ो आहे? सूबेदार जी ख़्वाब जो ताबीर इहो आहे त ही हिते ज़िंदा दफ़न थींदो, ऐं असांजे यार छपूअ जे वार खे बि तो न ईंदो। साबू, ओ साबू, साबू, तूं भी विकाम थी वहीं? साहब, ये दुनिया ही धोखेबाज, जेके नेक हुआ उहे वञी खुदा सां मिलिया। वाह साबू वाह, तो पंहिंजो वादो पूरो कयो। तो कहिड़ो वाइदो कयो हो? साहब, जॾहिं अङण खान जे बंगले ते हलियासीं न, मां जॾहिं कमरे में दाख़िल थियुमि न, शफन वारा हिते वेठा आहिनि। साबू, जे सूबेदार माराईंदे त सोनो हार पाराईंदो साईं। जे सूबेदार खे असांजे लाइ ॿुधाईंदे त सिर खणंदो मां, छो त शफन कंदो आहे दुश्मन खे दफ़न, सो बि बिना कफन। छा थो सोचे? जे इहो सूबेदार मरंदो त सभिनी जे सिर तां पार लहंदो। जे इहो सूबेदार 2-3 ॾींहं ज़िंदा रहियो त तुंहिंजो बि सिर खणाईंदो। मुंहिंजो सिर छो खणंदो? मां कहिड़ो ॾोह कयो आहे? सूबेदार खां अॼु न सुभाणे असांजो जहिड़ो थींदो, पोइ पहिरीं गोली सिधी तोखे ठोकींदासीं। ॻाल्हि सम्झ में आहे या खोलियो हथियारनि जा मुंहं? समझी वई। सरे, हेॾे त कोई बि कोन्हे, हिते त कारीअ वारा कख आहिनि। साबू, यादि रखजांइ, तो मूंसां धोखो कयो आहे, तोसां बि धोखो ज़रूर थींदो। हाणे मां पंहिंजो वाइदो पूरो कंदुमि।
आए पंहिंजो इनाम वठ। वो खुदा जी मार पयो हे छा कयो हाणे जॻह लाइ वॾी बि अलाए छा थींदो हिन पैसनि मां अलाए जंग मुंहिंजी ठहंदी बि अलाए न बेवकूफ़ा सूबेदार मरंदो ऐसा जी जंग त भॼंदी न ख़ात्म जे ख़ौफ़ खां अञा माण्हू वाक़ुफ़ आहिनि। सूबेदार लाए वर्दी अरे पुत्र तो ला वर्दी। शफन कंदो आ दुश्मन खे दफन सो भी बिना कफन। चफो सूबेदार पूरो थियो निकल जी कयो। चपू तो वारी महबूबा ते वञी अंगण खान जो अंगण आबाद कंदी। हाणे तुझे इश्क जी कहानी ख़त्म। हाणे वधो गेरा कबूतर उॾारींदो। शाज़िया मुंहिंजी आहे। ये अगर कोई भी शाज़िया ॾे मेरी अख करे ॾिसंदो उनखे अंधो करे छॾींदुमि। ॿिलीअ खे ख़्वाब में सिछड़ा तूं ग़रीब गुरबे ते रोब करे सघे थो बाक़ी अंगण खान सां चङा भला बि बराबरी करे न आहिनि सघंदा। तूं छा कंदे अंगण खान खे? तूं हाणे कुझु बि नथो करे सघे। मां कंहिंखे न बख़्शींदुमि। जे अंगण खान भी साम्हूं ईंदो त उनखे भी मिटी जो ढेर करे छॾींदुमि। छो त शफन कंदो आ दुश्मन खे दफन सो भी बिना कफन। अंगण खान तोखे बुछड़ो करे मारींदो जीअं तो दीदार खे बुछड़ो करे मारियो हो। तूं सम्झी थो त मां मैदान छॾींदुमि। जेको भी अंगण खान जे इशारे ते मूं ॾे मुंहुं कंदो मां उनजो सीनो परूण करे छॾींदुमि। चपू मुंहिंजी ॻाल्हि ॿुध। अंगण खान तो जे माराइण जी मूंखे सोपारी ॾिनी हुई। शहबाज़ जे तूं इन शफूअ जो सिर कलम करे ॾींदे तो मां तोखे मुंहुं घुरियो इनाम ॾींदुसि। यार खे मारण जे लाइ थो चवें? मूंखे तूं धोखेबाज़ थो करे? तोखे इहो धोखो करणो पवंदो न त सांवल उनजी धीअ पुट सभु मारिया वेंदा। मां तोखे नथो मारियां पर जेकॾहिं तोखे को ॿियो मारे उन खां अॻु में तूं वकार खान खे लेटाए वठ। वकार खान मरंदो त ॿियो कोई बि अखि खणी तुंहिंजे शाज़िया ॾे कोन ॾिसंदो। हाणे कुझु न कुझु करणो पवंदो। चपू जेकॾहिं तूं वकार खान खे नथो मारे सघे त मूंखे हुकुम करे पोइ यार मां बाक़ी कहिड़े कम ईंदुसि। लेटाए ॾियां वकार खान ॻाल्हि ई थोरी छो त शहबाज़ उहो बाज़ आहे जेको पंहिंजो शिकार पाण कंदो आहे।
शफू शोफो न कहिए वकार खान शादिया त मुंहिंजी आ तूं कीअं सोचियो आहे हुन सां लाऊं लहण जो शफू शादिया मुंहिंजी आ मां कहिड़े बि हाल में हुनखे हासिल कंदुसि अगरि मूंखे मारणो पवे त मारींदी ॿुधाए चुप छो आहे जेकॾहिं तोखे शफ़ूअ खे मारणो पियो त छा तूं शफ़ूअ खे मारींदे हा जेकॾहिं शादिया खे हासिल करण लाइ शफूअ खून करणो पियो बि कंदुसि पर शादिया खे हासिल ज़रूरु कंदुसि अफ़सोस वकार खान अफ़सोस तुंहिंजो इहो अरमान पूरो न थींदो छो त शफ़न दुश्मन खे कंदो आहे दफ़न सो बि बिना कफ़न शहबाज़ उहो बाज़ आहे जेको पंहिंजे शिकार खे ॻोल्हे मारींदो ख़बर पई शाज़िया मुंहिंजी आहे मुंहिंजी शाज़िया मुंहिंजी आहे वञो ॾिसो केरु आहे उहो जंहिं मूंखां जानी जुदा कयो आहे वञो मुंहिंजे भाउ जे क़ातिल खे ॻोल्हियो जेसीं ताईं मां हुनखे न मारींदुसि तेसीं मां सुकून सां न वेहंदुसि अमण खान ये वकार खान खे मारियो आहे घणा ॾींहं ज़िंदा न रहंदो अदा इहा ख़बर पए त उहो केरु आहे जंहिं मुंहिंजे भाउ खे क़तल कयो आहे मां हुनजी बूटियूं बूटियूं करे कांवनि खे ॾींदुसि मां कुझु नथो ॿुधां वञो ज़मीन आसमान हिकु कयो मुंहिंजे दुश्मन खे ॻोल्हियो मुंहिंजे दुश्मन खे अङण खान इहो कमु सावल जो थी सघे थो वञो मुंहिंजे मुंहं खे भी छा छाड़िसो वञो हिन सावल जी धीअ पुट खे खॿे खणीजो वञो जान जा पुट हालाती जान जा पुट
शहबाज लगे तो गोलियूं ख़त्म थी वियूं शहबाज निकरण जी शहबाज हे छा थो करीं परे कर मुंहुं बंदूक जो त हथ न चुरी वञई शफू आंगुर चुरे न चुरे पर मां त तोखे मारण आयो आहियां छो तूं मूंखे मारींदी तूं त मुंहिंजो दोस्त आहीं न तूं मुंहिंजो दोस्त आहीं ऐं न वरी मां तुंहिंजो दोस्त आहियां तोखे मारण सां मुंहिंजा खोड़ सारा कम पूरा थी वेंदा तुंहिंजा कहिड़ा कम पूरा थींदा उहे सभु मां तुंहिंजा कम पूरा कंदुसि तोखे मारण सां दिलदार जो पलांद थींदो छो त दिलदार मुंहिंजो भाउ हुयो भाउ तोखे मारण सां अंगण खान सां कयल वाइदो पूरो थींदो छो त अंगण खान तोखे मारण जी मूंखे सोपारी ॾिनी अगरि मां शफूअ खे मारियां त छा तूं सांवल जी ज़मीन ते कब्ज़ो न कंदे मुंहिंजो तोसां वाइदो आहे मुड़साणो वाइदो चवे त हथ अखर लिखी ॾियां मां सांवल जे ज़मीन ॾे ॾिसंदुसि बि कान अंगण खान सम्झ त शफू तुंहिंजे अॻियां फतके थो फतके हाणे तुंहिंजी मर्ज़ी मारेंसि या बख़्श करेंसि मां शफूअ जे रत जा धुक भरींदुसि रुगो तूं हिमत ॾेखार ऐं तूं मरंदे त शाज़िया सां मुंहिंजी शादी थींदी जेकॾहिं तूं ज़िंदा रहीं त मां शादी कीअं कंदुसि शाज़िया मुंहिंजी आहे जेको शाज़िया ॾे ॾिसंदो उन जूं अखियूं कढी छॾींदुमि बसि कर ॾे मरण लाइ तयार थी खादिम यारनि जो यार आहे खादिम जे ख़ौफ़ खां तूं अणवाक़ुफ़ ऐं धोखेबाज़ खादिम तूं हा शफन खादिम यारनि जो यार आहे ऐं हीउ धोखेबाज़ हुयो